राम राम मेरे सारे छोटे बड्यां नै, सारी बाहण बेटियां नै, अपणा हरियाणा अपणी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो भाई, आधा भाग आपने कल सुण लिया था, आधा भाग आज सुणियो। आड़ै लग आपने सुण ली थी के धरम भाई कै वा बात न्यू के आगी, सुथरी ढाळ भाई उननै विदा कर दी और कह के घाली, अक बेबे चिंता ना करिए, टेम पै आऊँगा अर दिल खोल के बात भर के जाऊँगा। तो फिर वा अपणे सगे भाइयां कै भी न्योंद आई। तो भाई जिस दिन मांडा था, वो दिन भी आ गया। तो दोनों कान्नी तै भाई उनकै भात भरण आ गए। धरम भाई नै भी भर दिया और उसके सगे भाइयां नै भी भर दिया। तो दिन में भाई खूब गाणा बजाणा होया, घोड़चढ़ी होई, सब किमे होया। तो रात होगी, रात नै वो धरम भाई बोल्या, अक बोल्या, बेबे, मन्नै सोणा है, बोल्या, मन्नै बता दे कड़ै सोणा है मन्नै, अर मैं हार गया। अक भाई ऊपर जाके सो जा, एक खाट सै बोल्या ऊपर, आराम तै सो, गर्मियां के दिन थे। ऊपर छत पै सो गया जाके नै, अर वा बेबे तळै सोवै थी। भाई भी जागै अर बेबे भी जागै। तो इतणा में एक कपोत अर कपोतणी आके नै मंडेरे पै बैठ गए। कपोत अर कपोतणी भाई, ये पक्षी होवै हैं, ये रात नै जाग्या करै हैं, ये बतळाया करै हैं आपस में, न्यू कहैं माणस की ढाळ माणस समझ लिया करै इनकी बात। तो नीचे बेबे सुणन लाग री अर ऊपर भाई सुणन लाग रह्या उनकी बात। तो कपोतणी बोली, अक कहो कपोत बात, ज्यूं कटै रात। तो कपोत बोल्या, के बात कहूँ कपोतणी, आज तो जमा मूड खराब हो रह्या है, अर आज तो जमा मन उदास हो रह्या है, कोई कहाणी कहण नै जी करदा। अक ना, न्यू कुकर कटैगी रात? अक के कहूँ बोल्या, देख बोल्या, इस घर में जड़ै आपां बैठे हां, बोल्या, कितनी खुशी हो रही है बोल्या इस घर में आज ब्याह की बेटा कै की, अर इसे घर में बोल्या तड़कै मातम छाणा है। बोल्या, इसा क्यों होगा? बोल्या, जो यू छोरा है जिसका ब्याह है, बोल्या, इसकी बरात जावेगी रथ में, अर इसका रथ एक बोल्या ओड़ै फलाणा फलाणा जगह आगै राह में बड़ खड़्या है, अर उसकै बड़ कै तळै को जिसा रथ लिकड़ैगा नी, वो बड़ का डाला टूटैगा, वो बड़ का डाला टूटदे ए बोल्या वो बनड़ा पै पड़ैगा अर बनड़ा मरैगा। बोल्या, फिर इसका कुछ समाधान भी होगा? समाधान हो तो बता दे। बोल्या, समाधान तो सै। बोल्या, के? बोल्या, जै कोई उस बड़ कै तळै को ना ले जाए रथ, कितोड़े को और कितोड़े को ले जाए तो बच सकै है। तो फिर बोल्या, ओड़ै तै तो बचा लेंगे, आगै फिर बोल्या हादसा होगा उसकै गेल्लै। बोल्या, आगै के होगा? बोल्या, आगै जड़ै इसकी ढूका जावेगी, फेरे होवेंगे, ओड़ै बोल्या छोरी आल्यां कै बैठक है पहले, अर फेर आंगण है। बैठक में को बोल्या आंगण में जावेगा फेरयां खातर, अर ओड़ै उस बैठक का सतीर टूटेगा, वो पड़ेगा बोल्या इसके ऊपर, ओड़ै मरेगा बोल्या यू। बोल्या, फिर इसका भी किमे समाधान हो तो बता दे। बोल्या, समाधान तो है, कोई बचा सकै तो। बोल्या, के? बोल्या, उस बैठक में को ना ले जाके नै उसनै और कितोड़े को ले जा फेरयां खातर, तो बच जाएगा। तो या बात सुण ली भाई उसनै। तो फेर बोल्या, ओड़ै तै बच गया, तो फेर भी उसनै तो खतरा है। बोल्या, फेर के खतरा रह गया आगै? बोल्या, आगै भी सै, आगै जड़ै परस में डटेंगे, पहले भाई कई कई दिन डट्या करदी जनेत, जड़ै परस में डटेंगे, बोल्या, ओड़ै सांप लिकड़ैगा रात नै, और वो सांप इस बनड़ा कै लड़ैगा, ओड़ै मरेगा बोल्या। बोल्या, फिर उसका भी किमे समाधान हो तो वो भी बता दो आप। समाधान तो उसका भी होगा, जब इतना बता दिया आपने। एक समाधान तो सै। के है बोल्या समाधान? बोल्या, वो सांप मारै कोई, अर वो सांप कोई मार देगा, तो बोल्या, उसकै अग्नि जारी हो जाएगी। जब उस सांप नै कोई ना मारेगा तो बनड़ा कै लड़ेगा, अर उस सांप नै कोई मार देगा तो उसनै भी खतरा है, उसकै अग्नि जारी हो के नै वो तड़प तड़प के मरेगा। तो या बात भाई सुण ली उसनै, धरम कै भाई नै, अर तळै वा भाई धरम की बाण उसकी सुणन लाग री। दोनों नै सुण ली भाई, चिंता होगी, अक यो तो कसूता काम हो गया, करां के? तो वा कपोतणी बोली, अक इसका भी किमे समाधान होगा, अग्नि जारी का भी? उस अग्नि जारी तै यो कुकर भाई निजात पावेगा, कुकर ठीक होवेगी उसकी? जब आपने इतने समाधान बता दिए, इतने इलाज बता दिए, तो इसका भी होगा कुछ? अक सै इसका भी। अक के? अक इसका तो घणा खतरनाक सै। बोल्या, फिर भी बता तो। बोल्या, इसका तो जो बोल्या बनड़ा है नी, उसकै खून में नुहाणा पड़ेगा, जब इसकी अग्नि जारी ठीक होवेगी। तो भाई या बात सुण के नै भाई वा उसकी बाण भी सुणै, भाई भी सुणै, चिंता हो ही रही थी। तो या बात सारी कह के नै अर उड़ गए कपोत अर कपोतणी। तो इतना दिन लिकड़ आया, ना भाई सोया, ना बाण सोई। तो तड़के उठ के वो धरम भाई बोल्या, भाई सोच हो रही थी उसनै भी अर बाण नै भी, अर लुगाइयां की भाई पहले इसी मान्या करदे, जब वा कहवै किसे आगै तो कोई उसकी बात पर यकीन नहीं करे। अर ओ भाई, उसने सोच्या, भाई धरम के भाई नै, अक इब के करूँ, कुकर बचाऊँ भाणजे नै। तो बोल्या अपणी बाहण तै, अक बेबे, बोल्या, मैं तो बरात में जांदा ए कोनी। अक बोल्या, क्यों भाई, तू क्यों नहीं जांदा? बोल्या, ना, मेरा कोनी जी करदा। बोल्या, भाई, और चाहे कोई जाओ अर चाहे कोई ना, तन्नै जरूर जाणा है, तू ना नाटै। बोल्या, बेबे, मैं जाऊँगा नी, तो फेर मेरी एक शर्त है, मैं एक शर्त पर जाऊँगा। बोल्या, बता के शर्त है? बोल्या, मेरी या शर्त है कि मैं जाऊँगा तो जुकर मैं कहूँगा नी, मेरे हिसाब तै चालेंगे, मेरे हिसाब तै ओड़ै जो काम होगा वो करेंगे, तो मैं जाऊँगा, बिना तो मैं कोनी जांदा। तो उसने या बात भाई अपणे माणसां नै बता दी, अपणे घर आळे तै कह दी, अपणे सुसरे तै कह दी और अपणे परिवार तै कह दी। तो वो सारे कहण लाग गे कि या तो किमे बड़ी बात कोनी, के बात होगी? बोल्या, मान ल्यांगे भाई, तू नाराज ना होवै, जुकर तू कहवैगा नी, न्यूए कर ल्यांगे। अर फेर चाल तू भाई जनेत में। तो हो लिया वो तैयार, हो लिया तो न्यू बोल्या, अक मैं तो, बोल्या, बनड़े के अर्थ में जाऊँगा। तो भाई सारे सोचण लाग गे कि यो तो अच्छा भाई, भाई बनड़े गेल्यां तो बटेऊ बैठे हैं भाई, उसके यारे प्यारे बैठ्या करें हैं, अर यो मामा न्यू कह, मैं बैठूंगा इसके गेल्यां। तो उन्नै सोच्या, भाई, इस तै कह राख्या है, जुकर तू कहवैगा, न्यूए करांगे। तो अपणा मानणी पड़ी भाई उन्नै उसकी बात, तो बैठ लिया रथ में। तो जब वो बड़ाण नै होया, तो रथ आळे तै कहण लाग गया कि भाई, नून को ले ले दूर को तू, खेतां में को ले ले, बोल्या, इस रथ नै। बोल्या, नून को क्यां तै ले लूँ? हाँ, बोल्या, मन्नै कह्या है नी, ले ले। तो उन्नै भाई नून को कढ़वा लिया खेतां में को। जब वो रथ बड़ की सीध में आया, जब ये भाई बड़ का डाला अरड़ दे ही टूट गया। तो भाई सब कहण लाग गे, अक ओहो, सही करया इसने तो काम। अर आड़ै को रथ आवर तो भाई कुछ भी हो सके था। तो भाई सारी जनेत गेल्यां थी, तो बचा दिया ओड़ै तै तो भाणजा। फेर चली गई जनेत अगल्यां के, फेर घुड़चढ़ी का टेम, इसका ढूका का टेम होया। तो ओड़ै बैठक पाई जांदे, देख्या तो जुकर कह्या था कपूत कपूतणी नै, न्यूए पाया भाई। तो ओड़ै फेर अड़ गया वो तो जाके नै, अक मैं तो मेरे भाणजे नै इस बैठक में को जाणे कोनी दूँ आंगण में। बोल्या, भाई और कड़ै को जाण देगा? राह तो बोल्या आड़ै को है। बोल्या, तू उल्टी जिद क्यों पकड़ै है? बोल्या, ना, मेरी बात मानो तो बोल्या ठीक सै, ना तो मैं भाई यो चाल्या। अक भाई मान ल्यो इसकी बात, इसनै बोल्या ओड़ै भी बड़ धोरै भी बोल्या कह्या था, अर ओड़ै देख बोल्या बड़ का डाला टूट गया था, अर के बेरा भाई आड़ै भी कुछ इसा होंदा हो, कुछ इसनै बेरा हो। तो भाई बड्डे स्याणे कहण लाग गे कि भाई मान ल्यो इसकी बात, किमे भाई सही ए कहंदा होगा यो। तो सारां नै भाई मान ली उसकी बात, अक भाई ठीक सै, फेर काढां कड़ै को। तो पहले भाई घर होया करदे सबके न्यूए, बीच में भाई ओटड़े ओटड़े होया करदे, छोटे छोटे चाचे ताऊआं के घर होया करदे सारयां के न्यूए। आंगण एक होंदा, छोटे छोटे ओटड़े होया करदे भाई, साग सब्जी ले लें ऊपर को। तो न्यूए ओड़ै भी एक ओटड़ा था, अक इस ओटड़ा नै फोड़ के नै अर आड़ै को आंगण में लेके जावांगे। तो भाई जुकर उसनै कह्या, न्यूए कर दिया। जिसा भी भाई वो लिकड़ण लाग गया, ओटड़ा फोड़ के नै आया, तो इतणे भाई वो सतीर का, उसका बैठक का सतीर तो सारे कहण लाग गे, भाई फेर बैठक में को ना ले जांगे तो और कड़ै को ले जां भाई, राह बता तू कड़ै को ले जांगे। अक भाई यो ओटड़ा रहा, इस ओटड़ा नै फोड़ांगे। तो पहले होया करदे वे, न्यूए चाचे ताऊआं के घर होया करदे सारयां के लार पतार, अर छोटे छोटे ओटड़े होया करदे, साग सब्जी ले लेंदे ऊपर को। तो न्यूए ओटड़ा था उनके भी, अक यो ओटड़ा फोड़ के नै अर जब आंगण में लेके जावांगे। तो जिसा वो ओटड़ा फोड़ के नै अर आंगण में ले जाण लागे भाई बनड़े नै, जब ये बैठक का सतीर टूट गया। तो भाई सारयां नै अचरज मान्या, अक भाई सही ए कहवै था यो तो, इसनै किमे बेरा है भाई, यो तो स्याणा आदमी है। तो सारयां नै भाई उसकी शाबाशी दी उसतै, अक भाई बहुत बढ़िया काम करया इसनै तो यू। तो अपणा फेरे हो गए, तो फेर रात नै डटणा था उन्नै परस में। तो परस में डट री जनेत, मामा नै बेरा था, अक सांप लिकड़ैगा अर सांप लड़ैगा भाणजे कै, अर तन्नै मारणा है। तो अपणा सारे सो गए, मामा क्यां नै सोवै था। तो लिकड़या रात नै सांप, वो तो चाल रहा भाई, सीध कर रहा जमा बनड़े की, अक जाण दे लड़ै। तो मामा बैठा था टाह में, मामा नै तो मार दिया सांप। तो सांप कै मार दे भाई, जुकर कपूत नै कही थी, तो उसका सारा शरीर में अग्नि जारी होगी। तो भाई भाणजा तो बचा दिया, अर वो भाई अपणे ऊपर ले लिया उसनै। देखो मामा नै भाई कोड काम करया, सारा बेरा था उसनै, अक अग्नि जारी होवेगी, तड़प तड़प के मरेगा भाई वो आदमी। तो बहुत भाई देखो उसनै इंसानियत दिखाई भाई, अपणी धर्म बाहण का भाई बेटा बचाया और अपणा ऊपर ले लिया भाई उसनै सारा वो दोष। तो फेर न्यूए भाई ओड़ै बैद बूद तै दिखाया कोनी, उसका आराम नहीं हो उसका क्यां तै। अर उसनै तो बेरा था भाई, अक जिस चीज तै भाई जिस दवाई तै आराम होवैगा, अर उसकी बाहण नै भी बेरा। तो न्यू ए फिर भाई सवेरा हो गया, जनेत चाल पड़ी, सारे आ गए भाई जनेती। जनेत घरां आ गई तो उस धर्म बाहण नै बेरा पट गया अक बेटा तो भाई राजी खुशी आ गया ब्याह के नै घरां। अर धर्म भाई तै फेटी अक बेबे, बोल्या मेरा तो बोल्या बेरा नी के हो रहा है, सारा गात में बोल्या जमा अग्नि जारी हो रही है। या बात सुणते भाई उसनै तो पट गया बेरा। अक हाँ, बोल्या कपूत अर कपूतनी की बात भाई नै भी सुणी थी। अर यो जब इसनै नू कह्या था, अर इसनै तो भाई नै तो वो सांप मारया है। वा भाई भांप गी इस बात नै जब। तो वा बोली, अक भाई, बोल्या के होया इसा? अक बेरा नी बेबे, के होया? अर नू बतावै नी वो अपणी बाहण नै। बाहण नै तो बेरा लाग गया। अक इस, बोल्या बेबे, ओड़ै दवाई दुई भी दवाई थी, सब किमे कर लिया, अर कोनी राम होया। तो बाहण नै भी बेरा था, अक जिस भाई दवाई तै ठीक होवैगा। अक बोल्या भाई, कोई नी, बोल्या बैठ तू राम कर। अर वो छोरा भाई अपणा थक हार के नै ऊपर सोवै था, ऊपर सो गया जाके नै। माँ नै बेरा था भाई बेटा ऊपर सोवै एकला। तो वा जाके नै मौका सा ला के नै, अक हे परमात्मा, मेरे भाई नै तो देख अपणी जान जोखम में गेर ली, मेरे बेटे खातर, मेरा बेटा बचाण खातर, देख कोड काम करया है। अर मन्नै बेरा है इस बात का, तो परमात्मा, मैं भी अपणे भाई की जान बचाण खातर कुछ भी कर सकूँ हूँ, मैं अपणे बेटे का भी बलिदान दे सकूँ हूँ। जे मेरा भाई नै ओड़ काम कर दिया धर्म का नै, तो धर्म की बाण भी पाछै नहीं हटेगी। अक हे परमात्मा, मन्नै माफ करिए। तो आज मैं भाई धर्म संकट में हूँ, तो बेटा नै बचाऊँ तो मेरा भाई मरै है, अर भाई नै बचाऊँ तो बेटा मरै है। लेकिन मन्नै फैसला कर लिया है कि भाई नै ओड़ काम कर दिया नी, उसनै अपणी जान की परवाह ना करके नै मेरा बेटा बचाया है, मैं भी भाई अपणे बेटे की परवाह ना करके नै अपणे भाई की जान बचाऊंगी। तो उसनै जाके नै भाई सुत्या बेटा था, बेटा सुत्या था, तो जाके नै भाई मारया गंडासा उसनै तो अपणे बेटे के नाड़ में, अर चाल पड़या खून, खून की धार। तो घाल के नै भाई बाल्टी में कुछ पाणी अर लेके नै आगी। जब बिजली बाजलियां के भाई टेम होया नी करदे, तो गाल में भाई लोट रहा था भाई, नींद तो कड़ावै थी भाई, उसका तो जमा जी ना बण रही थी। तो उसकी तो भाई तबीयत खराब होंदी ए जावै थी। तो भर के बाल्टी ले आई, अक भाई ले नू कर, बोल्या इसमें मैं दवाई ले आई हूँ कुछ गेर के नै, किसे नै बताई थी मेरे तै, अर तू नहा ले बोल्या इस पाणी में, तेरी अग्नि जारी जमा ठीक हो जाएगी। तो उसनै सोच्या, अक ए बेबे, ठीक तो जिस दवाई तै होवेगी नी होवेगी, क्याहें तै नी होंदी। फिर भी उसकी बेबे का कहणा था भाई नहा लिया उसमें। अर उसमें नहांदे उसकै तो जमा चैन पड़ गई। अर चैन पड़दे वो भी समझ गया सारी बात। अक हाँ, कपूत अर कपूतनी की बात मन्नै नी, बेबे नै भी सुणी है। तो बेबे नै तो काम कर दिया, देख कोड काम कर दिया, कोड जुल्म कर दिया। तो बोल्या, अक बेबे, मेरा तो जमा, बोल्या अग्नि जारी जमा ठीक होगी। अर बोल्या वो कड़ै है, मेरा भाणजा कड़ै है? बोल्या भाई तेरा भाणजा तो ऊपर सोवै है, सो जा बोल्या तू। सारी रात का कायल हो रहा बोल्या तू कोड बर का, सो जा बोल्या तू, वो तो सोण लाग रहा बोल्या, इब तो सवेरे मिल लिए भाई। बोल्या ना बे, मन्नै एक बार मिलणा है उसतै। अक रे सो जा, मैं इब गई थी ऊपर, वो तो सोण लाग रहा है। अक ठीक सै बेबे। जब तो मान गया उसकी बेबे की बात, फिर ओरा मोरा देख के नै, क्या नै जक पड़ै थी उसकै, वो भी चल्या गया। तो जाके नै देखे, अक ओहो, बाण नै तो कोड काम कर राख्या है। देख, तेरी जान बचाण खातर अर धर्म बाण नै अपणे बेटे की बलि दे दी। तो बाण नै तो भाई बहुत बड़ा काम कर दिया मेरी खातर, मेरी जान बचाई, बेटे की ले ली। तो भाई मामा भी वो बैठ गया उड़ै, अर सच्चा मन तै भाई भगवान का नाम लाग गया जपण, हे भगवान, बोल्या आज मेरी परीक्षा है, एक दिन तन्नै मेरी बेबे की ली थी, उस दिन म्हारी खैर राख दी थी, लाली राख दी थी। हे भगवान, आज भी तू म्हारी लाली राख दे। हे परमात्मा, मेरे बाण के बेटा नै कुकरे न कुकरे तू इसमें सांस घाल, ना तो मैं भी भाई जिंदा नहीं रहंदा, मैं भी आड़ै भाई मरूंगा, मैं अपणे प्राण त्याग दूंगा। तो फिर उसनै देख्या भाई, वो थोड़ा सा हाल्या उसका बेटा, तो उन्नै देख्या भाई नाड़ी चाल है। तो उसका नाड़ में गंडासा तो मार दिया था उसकी बाण नै, लेकिन भगवान के भाई शुक्र रह गया है कि उसकी कोई भी नस इसी नहीं कटी थी भाई, जिसतै उसका वो भाई वो ख़त्म हो जावै। उसकी नस सारी बच रही थी, लेकिन खून खून भाई उसका बह गया था। तो फिर उसनै भाई साइड देखी, डॉक्टर के लेके गए, तो डॉक्टर नै जाके नै भाई कह्या, भाई घा तो गहरा है, लेकिन कोई खतरा आली बात नहीं है, खतरे तै बाहर है, सारी इसकी नस ठीक सै भाई, कोई दिक्कत नहीं है, बच जाएगा यू, यू घा भी ठीक हो जाएगा इसका। तो आप चिंता ना करो। तो फेर भाई उस डॉक्टर नै उसका इलाज करया, वो ठीक होया बेटा। और दोनों बाहण भाइयां की भाई देखो, भगवान नै लाली राखी, परमात्मा नै, तो न्यू ए कहा करैं भाई, उसनै भी सच्चे मन तै भाई भगवान का जाप करया, नाम लिया, अक हे परमात्मा, दिल तै करया भाई। अर एक दूसरे नै भाई, धर्म के बाहण भाइयां नै देखो कितना बड़ा भाई काम कर दिया, बाहण नै भाई खातर अर भाई नै बाहण खातर। तो भाई सबके बस की बात कोनी होंदी ये काम करणे। तो फेर उस धर्म के भाई नै भाई के करया, जो वा घोड़ी थी, वा ब्याह गई थी, तो उसकी बच्ची उसनै भाई अपणी धर्म बाहण तै दे दी। अक बेबे, तन्नै घोड़ी दी थी, अर इस घोड़ी के आण पाछै मेरे तो सब क्यांहे के ठाठ लाग गए। तो वा घोड़ी की बच्ची भी भाई करम आली लिकड़ी। तो उस दिन के बाद उनकै भी भाई बरकत होण लाग गई घर में, जिस भी चीज़ में हाथ घालें तो उसमें बरकत होण लाग गई। तो उनकै भी साल दो साल में उल्टा ए भाई सब क्यांहे के ठाठ लाग गए। और फेर दोनों बाहण भाई भाई सुथरी ढाल अपणे रचे बसे और आणा जाणा हो गया उनका भाई धर्म बाहण का और धर्म भाई का। और भगवान नै भाई उनकी खूब लाली राखी दोनों बाहण भाइयां की। एक दूसरे नै भाई देखो कितना बड़ा भाई काम कर दिया, कितनी बड़ी अपणे भाई की जान बचाण खातर बेटे की भाई बलि दे दी। तो बताइयो भाई आपनै किसी लागी या कहाणी? राम राम, जय हरियाणा, जय भारत।